नमस्कार साथियों, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है भाई। आज 29/10/2022 भिवानी सब्जी मंडी में भाई सब्जी और कुछ फलां भाव बतावांगे भाई। घिया बिकण लाग रही है 10 तले की 12 रुपये किलो थी भाई। तोरी 25 तले की 30 रुपये किलो, बैंगन 15 तले की 20 रुपये किलो, मूली 10 तले की 12 रुपये किलो भाई। मूली खूब आ रही हैं। कोहड़ा 14-15 रुपये किलो, पालक 15 रुपये किलो, खीरा 8 तले की 10 रुपये और पोलिया उछाला भाई 14-15 रुपये किलो। हरी प्याज 12 तले की 15 रुपये किलो। फूल गोभी जमा डाउन आ रही है भाई फिलहाल। फूल गोभी 7 रुपये, 8 रुपये किलो बिकण लाग रही है भाई। पूरी मात्रा में फूल गोभी आ रही है। पत्ता गोभी भाई 30-35 रुपये किलो। धनिया 15 तले की 20 रुपये किलो। मेथी 45-50 रुपये किलो। भिंडी 25 तले की 27 रुपये किलो। नींबू 40-50 रुपये किलो। टमाटर की कैरेट है भाई 300 तले की, छोटी 300 रुपया की और बड्डी 600, 650 रुपये। ग्वार फली 25-30 रुपये किलो। ये देख लो भाई, छोटी कैरेट ये हैं। हरी मिर्च 45-50। प्याज भाई 20 रुपया से लेके लगभग 22-23 रुपये किलो ती हरी प्याज है भाई। आलू 21 रुपये लगभग भाई, और तो जिसा माल उसे पीसे। लहसुन 15 तले की 40 रुपये किलो। चप्पल कद्दू 20-22 रुपये किलो। सिंघाड़ा का भाई, जो कट्टा है, वो भाई 1000 रुपया का लगभग। टिंडा 40 रुपये किलो। सिंघाड़ा के भाव है भाई साहब? 15 रुपये भाई। बस 15 रुपये किलो है भाई। 1000 का नहीं भाई, वो गलत था। 15 रुपये किलो बिकण लाग रहा है सिंघाड़ा भाई। जो यो सिंघाड़ा है, इसका तो यो ही रेट है भाई। गाजर भाई, गाजर आ रही है भाई, बाहर की आ रही है लगभग। ये बाहर की लोकल शुरू कोनी हुई गाजर। 45-50 रुपये किलो बिकण लाग रही है भाई गाजर। अदरक 45 तै 50 रुपये किलो। शिमला मिर्च 60 रुपये किलो भाई। भाई, सेब 20 तै लेके 50 रुपये किलो, कई वैरायटी है भाई सेब में भी। भाई, केले कैरेट 300-400 रुपया की, मौसमी का कट्टा लगभग 800-900 रुपया का। अमरूद भाई, बढ़िया अमरूद 40 रुपये किलो बिकण लाग रहा है, और वैसे 15 रुपये किलो भी है भाई। पपीता 20-22 रुपये किलो। भाई, बैंगन का एक बार बता दिया, बैंगन 15 तै लेके 20 रुपये बिकण ला रहा भाई, कई बार बैंगन रह गया है। तो साथियों, आज भाई आपां दादरी मंडी की बनावांगे भाई, अनाज मंडी की, और भाई भिवानी मंडी की भाई धान के भाव भाई आपां पूछ के बता देंगे अपने वीडियो में। तो साथियों, ये थे भाई आज 29/10/2022 भिवानी सब्जी मंडी में सब्जी और फलां भाव। साथियों, अपनी वीडियो कैसी लगी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करना भाई। नमस्कार।